जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूं आपका दोस्त राज पटेल। तो स्वागत है आज के हमर नया वीडियो न्यूज खबर में। तो संगवारी हो, आज है 1 दिसंबर यानी 1 तारीख। तो छत्तीसगढ़ बर चार बड़ी खबर बतात हूँ आप मन ला। पहला खबर ये है कि आरक्षण संशोधन विधेयक खातिर 2-3 दिन के विधानसभा के विशेष सत्र, अनुपूरक बजट घलो होही पेश। दूसर बड़ी खबर है, थलसेना म अग्निवीर भर्ती बर आज ले रैली। दुर्ग के रवि शुक्ला स्टेडियम म रैली, राज्य भर ले 65,000 ले ज्यादा रजिस्ट्रेशन। तो तीसर बड़ी खबर है, नर्सिंग के 2700 सीट म 12वीं के आधार म प्रवेश बर सीएम ला चिट्ठी लिखना, विधायक ब्रह्मसपति सिंह स्वास्थ्य मंत्री कहिन, शिक्षा के गुणवत्ता ले समझौता नइ करन। चौथा बड़ी खबर है, आज भानुप्रताप म सीएम समेत कांग्रेस बीजेपी के बड़े नेता लगही प्रचार म जोर। 5 दिसंबर के है मतदान। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अगर वीडियो में मोर से कुछ गलती हो गई होही तो मोला माफ़ कर दू। जितना हो सके उतना खबर बताए हव। और वीडियो में नया हो तो सब्सक्राइब कर दू हमर चैनल और वीडियो लाइक कर दू। जय हिंद।